पंडित कड़ो आहे असीं या फकीर चंद बैत निकालते महीने की निस्बत सां चंद बैत सुना सुना आर्याणी उजारियो बुरो हो बंभोर आर्याणी अची उजारियो बुरो हो बंभोर लाथो अची लोक मथा हाड़े धणी होर छोरियूं पुछुरण सिखियूं जॾहिं पुनो क्या पोर आयो सो तो जंहिं ॾुखियूं ॾुख विहार के चऊं आयो काफ़िलो सॼियूं ॻाल्हियूं जेके आहिनि थी रही हा भले ससुई साम्हूं ॾिनाई के चऊं आयो काफ़िलो मुंहिंजो साथ धणी सरवाण वार वढे वागूं करियां पवां हूं त पलाण जहिड़ो पुनल पाण तहिड़ी सिटाऊं त साथ के चऊं आयो काफ़िलो तरह मोचारी कोन सिंघारियम सैयद चवे करहल मझा कोन लख लए थी लोड जीजाही जतन के चऊं आयो काफ़िलो ऐं भले रो भायां पणी संदन पेरनि जी ऐं लिंगनि खे लायां चंबेली गुल चायां जे ॾुखे पुनू ने पाण सां चंद केचा आयो काफ़िलो खथूरी खणी चिकड़ी हारियाऊं हटन ते बी ॾिनाऊं घरो घर घणी आया केच धणी जे की एबन खां आजो चंद आया आस थियाम बारो चा बंभोर में पसी पेर पुनो जो न सजी नैण ठरियाम हूंदर वसरियाम सुखन सां खूं करी चंद सुखियो हुजे सिपरी ॾुखियो ॾिसे न ॾींहीं रहमत वसे रब जी जीअं सावण वसे मींहीं जंहिंसां मुंहिंजो नीहीं पिरी ईंदम पक सां चंद अॼु पुण ईद थियाम साम्हूं गॾु सिपरी दोस्त जे दिल घुरियासीं मोहबत अची मिलियासीं जेके पिरी ते पर में पुछियाम से अंगण आया चंद अला अचन ऊजन आए मन सरहो थिए पसां मां परखणी जतन संधी जू लंगे लक लतीफ़ चवे सुणा होतन हू थिया गुल गोली गुलगू त सुञाणी साथ वरी वारो अचे सुभान वारो कोन हलो तो हलोस बराबरि